नेहवा से पूछे भारत की जनता हो, बता द बबुनी, बता द बबुनी, काहे भैलू देश द्रोही तू, बता द बबुनी। अरे कितना सुविधा मिलल, कितना पैसा, कितना सुविधा मिलल, कितना पैसा, गाड़ी आ बंगला मिलल, मिलल की जमीन बा, बंगला आ गाड़ी मिलल, मिलल की जमीन बा। और कितना सुविधा मिलल, कितना पैसा, बंगला आ गाड़ी मिलल, मिलल की जमीन बा। काहे भैलू देश द्रोही, काहे भैलू देश द्रोही, काहे पगलैलू, बता द बबुनी। अरे काहे भैलू देश द्रोही, काहे भैलू देश द्रोही, काहे पगलैलू, बता द बबुनी, बता द बबुनी।